ইয়া পিওর নুনি কটন আইব ব্রকেটৰ আপোনাৰ একদম আপোনাৰ এইটো ওয়াইন কালার আইব অকমান পার্পল ডার্ক পার্পল টাইপৰ শাইনিং আইব ইয়েলো কালার আপোনাৰ ওয়ার্ক কৰা আছে আঁচলটো পুরা হেভি আইব এইটো চাদৰৰ সাইড পাটি এইটো ইয়াৰ মেখেলা আইব মেখেলা আপোনাৰ পুরা হেভি আইব ও আঠু লগে আপোনাৰ ফুল থাকিব আৰু এইটো এটা কালার আইব এইটো আপোনাৰ येलो कलर एकदम ब्राइट येलो गोल्डन येलो जोनটো है येलोत अपना रेड कलर फुल हेरी वर्क करा আছে येलो रेड वर्क आइबो एटु अपना चादर साइड पाड़ी और चादरটো पूरा ब्रोकेट आइबो एटु यार मेखला হয় मेखला अपना आँचलके फुल থাকিব एटु अपना हेरी आइबो चादर एटु एटा कलर एटु अपना माने ग्रीन और येलो माने मिक्स कलर হয় अनकॉमन टाइपर कलर হয় एटु नेवी ब्लू कलर फुल आइबो पूरा डांगरके पाड़ी আছে माने एकिटा गुटेकिटा सब नाम पियोर नुनी कटन হয় ब्रोकेटर एटु यार मेखला आइबो मेखला अपना आटु लगे फुल থাকিব ना पूरा हेवी के एटु एटा कलर एटु अपना ग्रे टाइप और ग्रे और ब्लू कलर टाइप आइबो ग्रे और ब्लू माने मिक्स टाइपर হয় अनकॉमन कलर হয় एकदम रेड अपना वर्क करा আছে एटु यार मेखला अपना पूरा हेवी और एटु चादर साइड पाड़ी आइबो माने आँचल अपना आँचल और साइड पाड़ी पूरा हेवी থাকিব ब्रोकेट ओके सर।